खचाखच भीड़ हे। भिलाई के ये चंद्रा टाकीज ह पूरा सेकंड शो में बहुत भीड़ नजर आवत हे। अतका बढ़िया रोमांचक घटना ल बताए गए हे। पास म्यूजिक धर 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 बड़े पर्दा के जेन पिक्चर होथे, साउथ के फिल्म होथे, बम्बिया फिल्म होथे, वो सब ला टक्कर दे दे हे। गाना मन एक बहुत सुपर सुपर गाना हे। ये फिल्म जो है सुपरहिट होही। 5 में से कितना स्टार देना चाहू आप मन? पैसा वसूल हे। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मोर आगू में आप मन देखत हो, ले शुरू होगे मया के कहानी फिल्म के पोस्टर लगे हुए हे। पोस्टर में आप मन ला दिखाई देत होही अमलेश नागेश, एल्सा घोष हीरो हीरोइन हे मुख्य। और आज अभी हमन हवन भिलाई के चंद्रा टाकीज में और 5 मई हरे आज संगवारी हो, 5 मई से रिलीज हो चुके हे ले शुरू होगे मया के कहानी छत्तीसगढ़ी फिल्म। और बहुत झन संगवारी मन ह हैरान होही कि ये चंद्रा टाकीज में कैसे ये फिल्म लगे हे करके। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, चंद्रा टाकीज के ये में लिखाए हुए खेल का समय कितना बजे से कितना बजे हे। तो चंद्रा टाकीज ह अब खुल चुके हे, पहली बंद रहिस हे कोरोना काल के समय, और ये फिल्म से आखिरकार चंद्रा टाकीज के ये ओपनिंग हो चुके हे फिर से। तो आज हमन ह पब्लिक से गोठ बात करबो, जानबो ये फिल्म ला देख के जो निकलत हे ओखर मन के का रिएक्शन हे, का कहना हे ये फिल्म के बारे में। पहली बार अमलेश नागेश जो है मुख्य हीरो के रूप में नजर आवत हे फिल्म में। तो आप मन ला हमन ह दर्शक मन सन जो गोठ बात करबो ओला दिखाबो, तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये वीडियो में। तो संगवारी हो, अभी दूसरा शो चलत हे, बस खत्म होने वाला है। जो फिल्म देखे बर गए हे लोगन मन ह, वो मन ह यही से निकलही, आप मन ला मैं बता देना चाहत हूँ। और ये जो दूसरा शो है, ओमे जो है काफ़ी मात्रा में लोगन मन आए हे फिल्म देखे बर। आप मन देख सकत हो, पूरा गाड़ी लाइन से खड़े हुए, जो मन ह सब फिल्म देखे बर आए हे, अपन अपन गाड़ी ल यही खड़ा करे हे। और ये तो अंदर में है, बाहर में भी जो है गाड़ी मन ह खड़े हुए हे। आप मन ह देखू तो बाइक हे, दो पहिया वाहन भी है और चार पहिया वाहन भी है। ये तरफ जो है मेन गेट है चंद्रा टाकीज के। और अभी जो है कुछ लोगन मन ह इंतज़ार करत हे तीसरा शो के, काबर कि ओमन ह दूसरा शो में नहीं जा पाइस हे फिल्म देखे बर। तो अभी बाहर में भी जो है कुछ कुछ लोगन हे, ओमन इंतज़ार करत हे ये फिल्म ला देखे बर। और बस अब पब्लिक मन ह निकलत हे धीरे धीरे करके, गोठ बात करबो आखिर ये फिल्म ला देखे के बाद का कहना है उखर मन के। और साथ ही साथ अमलेश नागेश जो कि ये फिल्म में बतौर मुख्य अभिनेता पहली बार नजर आत हे, तो उखर मन के जो एक्टिंग हे, कतेक पसंद आवत हे जनता ला, ओला भी हमन ह जाने के प्रयास करबो। तो बस ये तरफ अब पब्लिक निकलने वाला है, गोठ बात करबो। फिल्म खत्म हो चुके हे और पब्लिक यहाँ से निकलत हे, आप मन ह देख सकत हो। दाई, कैसे लगिस फिल्म देख के? बहुत अच्छा पिक्चर लगिस भई, एक बार और देखना है मोला। एक बार और देखना है? बहुत अच्छा है। काखर एक्टिंग पसंद है इसे? हीरो के। हीरो के? हाँ, सब मजा आ गया? बहुत मजा फुल पैसा वसूल है? बहुत अच्छा, फुल, अभी चलिए, बहुत जी, जी, बिल्कुल पैसा वसूल है कहना है। दाई सन गोठ बात करे हन, भाई है, युवा मन भी आए है। भाई, का कहना चाहो फिल्म के बारे में? बहुत तगड़ा भैया, मूवी के बाते अलग है, एक नंबर मूवी लगिस हे। अमलेश नागेश के एक्टिंग? बहुत तगड़ा लगिस हे, एक नंबर लगिस भैया। अरे, मजा उतना है भैया, जो पहली बार मजा आ गया। भैया, हम छत्तीसगढ़िया आदमी हरन, हमन आगे बढ़ाबो भैया। बिल्कुल, बिल्कुल। आगे बढ़ाबो, इसे कहना है। बिल्कुल भैया मन, ये देख सकत हो आप मन ह, भीड़ देखो, ये फिल्म ला देखे बर आए है जो भाई मन। भाई, कैसे लगिस बता? अच्छा लगिस भाई। अच्छा लगिस? कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस। काखर जो है एक्टिंग पसंद है अच्छा? अमलेश नागेश के बहुत अच्छा एक्टिंग है और ओकर जो पिताजी के बहुत अच्छा है। जी बिल्कुल, देख ही सकत हो संगवारी हो, मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक बार भीड़ ला दिखाए पूरा, और वो तरफ से पूरा निकलत हे, पास आके दिखाए और खचाखच भीड़ है। भिलाई के ये चंद्रा टाकीज ह पूरा सेकंड शो में बहुत भीड़ नजर आवत हे। लोगन मन के जो है बात करन पसंद बहुत करत हे ये फिल्म ला देखे के बाद। का कहना चाहो जी, बताओ, गोठियाओ ना जी, काबर दुरिहा भागथो गा फिल्म ला देखे हो? बहुत बढ़िया। हाँ, बहुत अच्छा रहिस। अमलेश नागेश के वीडियो ला उतना दिन से तेहा यूट्यूब में देखत हस, अब फिल्म में देखे कैसे लगिस? अच्छा लगिस मोला, बहुत बढ़िया लगिस हे भाई, बहुत जबरदस्त लगिस, बहुत अच्छा। दीदी, का कहना चाहो? बहुत अच्छा लगिस हे, देखे हन तो बहुत मजा भी आइस हे, बहुत अच्छा पिक्चर बनाए फिल्म ला हे। काखर नाम से ते देखे ला रहे? ये तो बहुत दिन बाद, का बोलथे, चालू होए हे टॉकीज करके, और छत्तीसगढ़ी पिक्चर है करके आए हन देखे बर, क्योंकि छत्तीसगढ़ी पिक्चर हमन ला बहुत पसंद है और यहाँ जितना भी छत्तीसगढ़ी पिक्चर लगथे, हमन ह हर बार आथन देखे बर। हाँ। तोला कैसे लगिस? मोला भी बने लगिस हे। काखर जो है किरदार अच्छा लगिस आप मन ला? दोनों के अच्छा लगिस हे, हीरो हीरोइन के। हीरो हीरोइन दोनों हाँ, अच्छा लगिस? दोनों के अच्छा। ठीक, ठीक। हमू मन स्टार्ट करबो मया के कहानी। करबे ना टूटी? जरूर, जरूर करबो। बढ़िया लगिस भैया, बहुत बढ़िया है। बढ़िया लगिस हे? एकदम बढ़िया लगिस, एकदम मस्त। अमलेश नागेश के बारे में का कहना चाहू? उतना दिन से यूट्यूब में देखा तो फिल्म में कैसे लगिस ओकर एक्टिंग? फिल्म में भी एकदम मस्त लगिस, अतना दिन से कॉमेडी वीडियो करत रहिस हे, और पिक्चर में भी देख के और एकदम मस्त लगिस हे। जी, कुछ दीदी मन हे, ओकरो से गोठ बात करबो। दीदी मन हंसत हे, कैसे लगिस हे फिल्म ला? अच्छा लगिस हे। तो पैसा वसूल हे? हाँ। कौन से गाना ज्यादा पसंद है? चल शुरू हो गे मया के कहानी। दाई, फिल्म देखथस तहूँ हा? हाँ, फिल्म देखे हँव। कैसे लगिस हे ये फिल्म? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस? हाँ। 5 में से कितना स्टार देना चाहू आप मन? बहुत अच्छा है पिक्चर। 5 में से 4 स्टार देना चाहूँ। हीरो हीरोइन में से काखर एक्टिंग पसंद है आप मन ला? हीरो के तो बहुत अच्छा लगिस, अमलेश नागेश जो हीरो हे तेकर। और लड़की भी अच्छा है, हीरोइन भी अच्छा लगिस, सबके एक्टिंग अच्छा लगिस, बढ़िया। तो आप मन देख सकत हो, ओ डहन पूरा पब्लिक मन ह जावत हे फिल्म ला देखे के बाद, और बहुत भीड़ नजर आवत हे चंद्रा टाकीज भिलाई के। और बहुत दिन बाद ये चंद्रा टाकीज ये खुलिस हे, तो अच्छा खासा रिस्पॉन्स मिलत हे। बात करन तो ये फिल्म में और कुछ महिला हे, उखर से हमन गोठ बात करबो। दीदी, कहाँ ले आहो और फिल्म देखे के बाद कैसे लगत आप मन ला? बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है? हाँ। का अच्छा लगिस हे फिल्म में आप मन ला? का एकदम जो है प्रभावित लव स्टोरी बहुत अच्छा है। तो लव स्टोरी वाले फिल्म आप मन ला अच्छा लगथे? ठीक। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। जी, जी। देख के। अच्छा लगिस हे। हाँ। चलो ठीक है, बहुत अच्छा लगिस कहात हे। भैया, आप मन बताओ। सबसे पहली बात तो भैया, चंद्रा टाकीज खुलिस ना, ओकर लिए चंद्रा टाकीज के मालिक मन ला धन्यवाद, सिंगल स्क्रीन थिएटर के बहुत। और रही बात पिक्चर के, तो ये सतीश जैन के मतलब सबसे बेस्ट फिल्म है। हंस झन पगली फंस जबे के बाद ये दूसरा सुपर डुपर हिट पिक्चर होने वाला है। मतलब। चलो आओ भैया, आओ भैया, आगू में हमन ह गोठ बात करबो। चला, चला, आओ भाई, का लगथे ये फिल्म जो है सुपर हिट होही? सुपर हिट तो होही भाई, काबर पहली पिक्चर रहिस अमलेश भैया के, जो कि बहुत दिन से मेहनत करत रहिस हे, और आज ओखर पहली पिक्चर है। मेहनत रंग लइस। मेहनत रंग लइस। मेहनत रंग लइस कहात हे, बिल्कुल। तो आप मन ला दिखात हन ए तरफ के नजारा ला। थिएटर, नमस्कार भैया, चंद्रा टाकीज ला घूम घूम के आप मन ला दिखाबो यहाँ के माहौल ला। आगू तरफ आथन और गोठ बात करबो, पब्लिक से जानबो उखर मन के का रिएक्शन है। भिलाई के ये चंद्रा टाकीज में जो है देखे बर आए हे, ले शुरू हो गे मया के कहानी, मया पीरित से भरपूर ये ले शुरू हो गे मया के कहानी फिल्म। और हर वर्ग के लोगन मन आए हुए हैं यहाँ, बच्चा है, युवा है, बुजुर्ग है, सबो झन मन आए हुए हैं। ए तरफ आप मन देखो तो जबरदस्त माहौल है पूरा। कहीं ना कहीं एक छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे के जो है इंतजार लंबा समय से रहिस हे। का बढ़िया लगिस फिल्म में? नहीं, सब ठीक है। कुछ कमी बता फिल्म में जी? कमी नहीं रही। जी, हमर बीच में कुछ कलाकार हैं। नमस्कार, मैं मोर मितान आपके चैनल हमेशा देखता हूँ मैं, और मैं आप लोग बहुत अच्छा से पहचानता हूँ। मैं हूँ एक कलाकार हूँ, प्रमोद ताम्रकार। और ये आप सन्नू जी हैं, आप भी एक छत्तीसगढ़ी फिल्मों के कलाकार हैं मन। और ये फिल्म ला हम देखें तो मैं तो नतमस्तक प्रणाम करूँ श्री सतीश जैन जी ला। बहुत अच्छा नया कॉन्सेप्ट दे हे, लड़की के प्यार के मामले में लड़की के जेन कुर्बानी, जेन त्याग है, लड़की के एक्शन बहुत ज़बरदस्त है। सबसे बड़े बात है, कहानी में इतना रोचकता है कि पब्लिक एक बार भी जैसे फिल्म चालू होथे तो एती बर देखना पसंद नहीं करत हे। अतका बढ़िया रोमांचक घटना बताया गया है। पास म्यूजिक धर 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 धर, बड़े पर्दा के जेन पिक्चर होथे, साउथ के फिल्म होथे, बम्बिया फिल्म होथे, वो सब ला टक्कर दे दे हे। गाना मन एक बहुत सुपर सुपर गाना है। पब्लिक में लड़का मन भी जेन डांस करे, संतोषी माता में आरती में पैसा चढ़ाए, वैसे टाइप की एमा गाना में लगवन मन जेन डांस करत हे, जेन उत्साहित हे, बहुत ही सुपर सुपर डुपर हिट फिल्म होही, ऐसे मोर मानना है। जी, अमलेश नागेश पहली बार मुख्य हीरो के रूप में नजर आया है। पहले यूट्यूब में हमन देखत हन, बतौर अभिनेता ये फिल्म में डेब्यू करिस हे। का कहना चाहू ओखर एक्टिंग ला देख के अपन? एक्टिंग तो लड़का के सुपरस्टार है, बहुत अच्छा है, आगे जाके अच्छा काम करही, अच्छा फिल्म में आही हुआ, अउ भी मन में जतिक फिल्म बनी छत्तीसगढ़ी में। अउ एक चीज़ मोला बहुत अच्छा लगिस के गाना एकर सुपर हिट है गाना। अउ गाना में हमन बालकनी में बैठे रहेन, खूब एंजॉय करेन, पेट दुख गे हंस हंस के। जतिक लड़का मन रिहिन हे, अतिक डांस करे हे, जे गाना है तेमे डांस करे। अउ एक चीज़ अउ कहना चाहूँ कि आज के ज़माना के लड़की लड़का जे माँ बाप के प्रति आगे बढ़ जाथे, वो ये चीज़ ला कहानी में दर्शाए हे। तो ये बहुत अच्छा लगिस मोला फिल्म, बहुत एंजॉय करेन हमन। वर्तमान में जेन होत हे, वही चीज़ ला बताए हे और एक बहुत अच्छा सॉल्यूशन बताए हे। कि प्रेम के जीत होथे। ये मन कोई प्रेम, मतलब जो दो पवित्र प्रेम करने वाला मन मिलथे, ओमा कोई पाप नहीं है। और एक प्रकार से कहा जाए तो एमा जेन हीरो के बाप है, वो सुपर हीरो बने वो। आखिरी में जेन अपन लड़का ला संदेश देथे, बेटा वो कवर्धा में भी है, ओखर बिहाव होथे करके, वहाँ से कहानी नया मोड़ लेथे। बाप बहुत अच्छा रोल करे है और संगीता जी भी बहुत अच्छा रोल करे, सब कलाकार मन बहुत बढ़िया सुपर सुपर रोल करे। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो सुने संगवारी हो, हमन ह गोठ बात करे हन कलाकार मन संग और लोगन मन संग भी बात करे हन और बहुत अच्छा है कहना है। फिल्म ला देखे के बाद जो निकलत हे उनकर संग गोठ बात करे हन, तिखर मन के कहना है अच्छा है फिल्म करके। तो यदि आप मन भी देखना चाहत हो तो अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में जरूर जाओ ये फिल्म ला देखे बर और आनंद लाओ। ले शुरू होगे मया के कहानी फिल्म के। तो देखत रहो आप मन मोर मितान चैनल। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सविनय देवांगन के साथ चंद्रा टाकीज, भिलाई।